प्रदेश के मुखिया भूपेश बघेल राइस मिलर के कस्टम मिलिंग बर मिलइया प्रोत्साहन राशि ल बढ़ाइस तीन गुना। कस्टम मिलिंग के प्रोत्साहन राशि 40 ले बढ़ा के करिस 120 रुपया। भाजपा सांसद अरुण साव अउ संतोष पांडे धान खरीदी ल लेके प्रदेश सरकार ऊपर आक्रामक होवत कहिस, किसान मन के बारिश म भीगे पूरा धान नइ खरीदही त किसान मन के संग प्रदेश सरकार के खिलाफ सड़क म उतरही भाजपा। प्रदेश सरकार ल हाईकोर्ट कति ले लगिस बड़का झटका। हुक्का बार म प्रतिबंध लगाए के कार्रवाई म लगाइस रोक। कोर्ट कहिस के बिना कानून बनाए रोक लगाना नइ हे ठीक। ओमिक्रॉन ह देश के संगे संग प्रदेश के बढ़ावत हे चिंता। एक कति मंत्री शिव डहरिया अउ संसदीय सचिव विकास उपाध्याय ह स्कूल मन ल बंद करे के रखिन मांग, त दूसर कति ये मांग के स्कूल संगठन मन जताइन विरोध। आजादी के बाद अब जाके नारायणपुर के अबूझमाड़ लोगन ल मिलिस इंटरनेट के सुविधा। नक्सल मोर्चा म तैनात जवान मन ले परिजन के होवत हे बातचीत। ऑप्टिकल फाइबर ले जुड़े के बाद बदलत हे अबूझमाड़ के तस्वीर। दिल्ली के एक निजी कार्यक्रम म पहुंचे सीएम बघेल ह कहिस के कांग्रेस आलाकमान के आघू नइ कर सकय कोनो भी शक्ति प्रदर्शन। आघू सीएम मंशा जाहिर करत कहिस के फेर राहुल गांधी ल मिलना चाही कांग्रेस अध्यक्ष पद के कमान। बिलासपुर मंडल के बेलपहाड़ हिमगिर सेक्शन म चौथा लाइन के कनेक्टिविटी के कार्य के वजह ले दक्षिण पूर्व मध्य रेलवे ह 36 ट्रेन मन ल करिस रद्द। 6 ले 10 दिसंबर तक अलग-अलग दिन म ये ट्रेन के परिचालन रइही प्रभावित। एखर अलावा जवाद चक्रवात के कारण घलो ट्रेन रइही रद्द। विदेश म कोरोना वायरस के नवा स्ट्रेन ओमिक्रॉन मिले के बाद अब बिलासपुर म स्वास्थ्य विभाग ह अलर्ट करिस जारी। विदेश ले लौटे 18 नागरिक के करे गइस पहचान। 7 दिन तक होम आइसोलेशन म रहे के हिदायत। बिलासपुर एयरपोर्ट म हेल्प डेस्क के संचालन होइस शुरू। प्रदेश म बदल सकत हे मौसम के मिजाज। अवइया जवाद तूफान सेती प्रदेश के कई इलाका म गिरही पानी, तापमान म आही गिरावट। मौसम विभाग अलर्ट करिस जारी।